झुली गलानो हो अरे तुवर चेहरा झुली गलानो ए धन लगे चौके महानी अरे बुहन की साथे गो न पारो जानी कथा बदे गो जानो मानी अरे बुहन की साथे गो न पारो जानी कथा बदे गो जानो मानी বয়স বড়িছে থিপি পড়ুছে বয়স বড়িছে থিপি পড়ুছে বয়স বড়িছে থিপি পড়ুছে তাকে টিকে আসল এটা কোন হচ্ছে মো কোন করিবি যে মো গোড়টা খসি গলা তো গোড়টা খসি গলা হ্যাঁ এ বয়স যে তো গোড় খসুছি বুড়ি হই কত কো জায়গা যাকি পসি যিবু এ বুড়া ओ भाग्य किड़ा अरे बुहन की साथे गो न पारो जानी कथा बदे गो जानो अरे बुहन की साथे गो न पारो जानी कथा बदे गो जानो मानी जे मा लागी आमर सेनापति कौन हेला मा अरे राती सारा हेले मोती हे भगवान केबे छला केबे माइचा उली पचरे काई बाटु जुबे जति गुरस खाइके सामने पटे आसी पटाबे ना मो तो भाषा करा पड़ देली ओहो होला हो ए धन से भीतर भाषा कर बेला ले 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 धन से भीतर भूल भाल गला जिंस का अरे चुमर जे मार लागी हमर सेनापति एई गले न पागल एई गले न रे ए पागल आए गो एई गले न रे ए पागल पहले का कर तुम्हें है मोमोरो पहले का कर तुम्हें है मोमोरो छुपा सके ने मिखीनी अरे रेड बताओ गो सुधरी सजनी आठोनी है की आई चेरनी रेड बताओ गो सुधरी सजनी आठोनी है की आई चेरनी
रास्ता रे मु परिश्रा कर देछि आ कौन होला रास्ता रे मु परिश्रा ए ना रास्ता को मु परिष्कार कर देछि एने राजा को बुझाई देते तुम कथा से रेडी रास्ता रे होम्स नहीं तुम्हें जेते गाड़ी को मोड़ी बार मोड़ी की चलो बाटरे गड़ की पड़ की मोर की सर किसी कटकणा नहीं ट्रैफिक पुलिस नहीं पूरा रेडी कर दे जाओ पूरा रेडी पचरिबी हां ए सबका अरे कोन अरे जट जहा कहूची सेटा कोन सत माने जट मुसे जो बुझे हां मोना तांक कथा रे राजी जा बुली जा अरे महाराण रे जट अबे की मंत्र जान छुरी मु एते बुझेला पर भी बुझली ने जमा देई तोरी कथा हां कह देखो आपण छाया पुट अप कर देछि आउ केमिति बुझे ए सबका अरे कोन अरे कुह अरे थरुटे मन खोली के कहि दियो मु तुमको भलो पाई तुमने बेकालू तुमने बेकालू कोनो हां बेकालू कोनो तुम अरे बाबू झियो पिला माने तांको पाटी रो कहिबे नै नहीं पाटी देई छी भगवान कोन गेफा मारबे अरे अपकांड काली दास खाली तांकर तुमे आकी ठारो बुझी परिबो खाली तुमे जाई कि खाली ह को करिए ये हग माने कोन रे तुमे जीवन रे के हगिछ ए कोन गंदी सेडा मो मार एडी कोन ए गुरु भाई सरो भाई सेडा कोन गंदी कोन गंदी सेडा तू किछि करी ना तोर गर्लफ्रेंड नहीं ए बेकार मा कॉलेज वर तुम सेडा खाली तू जाई कि खाली चापुटी के धर दियो धरबी चापुटी आटी चलो ए सबका अरे कोन अरे कोना कोना थरुटे खोली के कहि दियो मु तुमको भलो पाई बोली सत्य हां सतरे दिख विजय से तमे एते भले बोले मु चम्मा जानि न मु चमारू खराब नुए सबका अरे मु भी गोटे मनीष मोर भी मन अछि मोर भी हृदय अछि हृदय अछि विराट बड़ हृदय गोटे अछि सकाळे जाय कि सेति बैट बॉल खेला जाउछि से हृदय रे अरे आसो सतरे जे समठ जटा मु समते बुझे छन्ते से समठ मु मते तमको भला पाए दीटा अक्षर बाकी रही वाला दीटा अक्षर बाकी रही आज्ञा भला कुकुर एटा भी अछि भला कुकुर ए सबका अरे कोहरा कोना कोह हां मु तमको भला पाए मारन की भाग्य रे जट मोर एटा भल पाइबर नमुना जेमिति आपण छाटुचंती जिंस को पचरे जागिर पूरा नटकी गले एने गोटा जिंस बेंड अछि या भितरे पूरा खत्म होई जिवे सारे एमिति छाटंतु नै छाटीबार तो आपण धुरंधर ओहो आसा सबका अरे आसो आसा अरे तुम्हें भल पाउछ मु भल पाउछि अबे लाज करिबार कोन अछि किछि नै अरे आसो मोर ए विशाल बाहु बंदन रे तुमको छंती दबा पाई जाउ सतरे दिख विजय से आसो मु मते तम अंग टिके स्पर्श करबा पई अनेक समय अपेक्षा रे अछि अरे आसो सबका अरे आसो ना ए सबका सब जानू छा मैं आगे मु टिके देखंती ए सबका अरे आसो सबका अरे लाज करूछ काई की अरे तुम्हें भल पाउछ मु भल पाउछि लाज करिबार कोन अछि अरे आसो सबका अरे कोन बाउछ को मु तो कथा राजे जेबे ना चमार न अरे तू चमार अछि ना गोटे सामान्य सेनापति आ एमे देखिबाले आम घर चाकर कल मत अतृप्ति हेबनी आ मु कहबी तते तू होछ सही आम घर ओई टकिया कुकुरा ए सबका मन रख तू जति मोर न हेबो मारण कहारी हब पाई देबी तू केवल मोर कोन कहिलु मोइठा क्या कुकुर नहीं मोइठा क्या कुकुर ए जट ओइठा खाइछु ओइठा खाइछु ना हां ना खाइछु बे मो विद्यार मो ए खाइछु अबे पचार काको पचार एठारे जते जन अछंती समस्त गोटाए ओइठा खिया माड होई जीवो काको आपनको हां मते कहि अबे खीरा ओइठा नीरा ओइठा
ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ବି ଅଇଁଠା। କେମିତି କି କ୍ଷୀର ଅଇଁଠା ହେଲା ସେଇଟା ତ ଗାଈ ପେଟ ଭିତରୁ ବାହାରି ପଡୁଛି। ଏବେ ବାଛୁରୀଟା ଅଇଁଠା କଲା ପରେ କ୍ଷୀରଟା ବାହାରି ଥାଏ। ସେଇ କ୍ଷୀର କ'ଣ ଅଇଁଠା ନୁହେଁ ନା ମିଠା ନୁହେଁ? ଏବେ ନୀର ମାନେ ପାଣି ସେଇଟା ତ ସମସ୍ତେ ଲୋକ ଜାଣିଛନ୍ତି ନଳକୂପ ଭିତରୁ ବାହାରୁ। ଏଇ ନଈ ନାଳ ଝରଣା ପୋଖରୀ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ତୁଠରେ ମୁଖ ପଖାଳନ୍ତି। ପାଣି କ'ଣ ଅଇଁଠା ହେଉନି? ପାଣି ମିଠା ଅଛି ନା ନାଇଁ? ଆଉ ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦଟା ଅଇଁଠା ହେଲା ପରେ ତିଆରି ହୁଏ ନିର୍ମାଲ୍ୟ। କ'ଣ ସେଇଟା ମିଠା ନୁହେଁ? ପ୍ରଚୁର ଏବେ କ୍ଷୀର ଅଇଁଠା ନୀର ଅଇଁଠା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଅଇଁଠା। ଏଇନେ ମୁଁ ଶଳାଟା ଖାଇବି ରାଜା ଘର ଅଇଁଠା। ହ୍ୟାଲୋ କୁକୁର ଆପଣ କୁକୁର କାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ତ ଲାଞ୍ଜ ନାହିଁ। ଇଏ କହୁଛି ମୋ ଶଳାଟା ଗୋଟେ କୁକୁର। କେବେ ହେଲେ କେବେ ହେଲେ ଇଏ କହୁଛି ମୋ ଶଳାଟା କୁକୁର। ଓ wow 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 কলিয়া এই দেখ এ কুকুরটা পাগল হয়ে যাইছে পাগল। আর কুকুরটা পাগল হলে কোন করে জানিছু তো পরিবেতে সুন্দরী ঝিও মানଙ୍କର কঞ্চা মাংস সব ঝুড়ি ঝুড়ি খাই যায়। হ্যালো হুড়া হুড়ি পকাইবা আ নারী মাছল বিরাক্ষস রহি যাবে রহি যা ভালো বোলিং করুছু রে কেবে সালা গোটিয়ে বলরা স্টম্পটা উড়াই দেলু কোঠু শিখিলো এ বোলিংটা বে মাররান তো কোচরটাকু মানি পাকু পড়িব বেগ তোতে কি লাজ মারির বেগ এ নিরীহ যুবতীমার প্রতি এপরি অত্যাচার করছ বাঘ বাঘ আরে মো গোটায়ে কঞ্চা মাংস খিয়া বাঘ এ বাঘটা হরিণ পছরে ধাইছি মানে এ হরিণটাকে শিকার ন কলা পর্যন্ত কেবে বি শান্তিরে রহিবনি আবে তু যা যদি ন যায় মারণ মারিদেবি কহি তু পুরি মতে মারিব হ্যাঁ বেগ মু মধ্য কাপুছ নহে তাহলে যাও শক্তির পরীক্ষা বেগ
ଆଲେ ବୋଲ ଆଲୋ ଜେମା ସତେ ସକି ସେ ରକ୍ଷା କରି ଜଣକୁ ଯେ ସେ ସଠିକ ସମୟରେ ଆସିନଥାନ୍ତେ ତାହେଲେ ଆଜି ଆମମାନଙ୍କୁ କଳେଇଥାନ୍ତେ ବୁଝିପାରୁଛ ଆଲୋ ହେଲେ ବୋଲ ଆଜି ଏମିତି କାହା ଯୋଗୁଁ ଏମିତି ଆମକୁ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼ିଲା ଆଲୋ ଜେମା ସେଇ ଚଟା ପାତ୍ର ପାଇଲ ହଁ ଲୋ ତମେ ଠିକ କହିଛ ସେଇ ଛୋଟା ବୁଢ଼ା ପାଇଁ ହଁ ସାଙ୍ଗ ସେ ବୁଢ଼ାଟା ଗଲା କୋଳେ ଆଜି ଯଦି ତାକୁ ପାଣି ନ ଦେଇଛି ତାହେଲେ ମତେ ଚିହ୍ନିବ ସାମକ କେମିତିକା ବୋଲି ଆଲୋ ଜେମା ସାଙ୍ଗ ସେଇଠି ଦେଖିଲ ଦେଖଲ ଦେଖ ଜଟ ପାତ୍ର କେମିତି ଗଛ ଉପରକୁ ଚଢ଼ି ଚଢ଼ି ଉପରକୁ ଯାଉଛି ମା ଛୋଟା ବୁଢ଼ାଟା କେମିତି ଗଛ ଉପରେ ଚଢ଼ି ଯାଇଛି ଆଲି ସାଙ୍ଗ ଗୋଟେ କାମ କରିବା ଯାଅ ତାକୁ ବୁଝି ସୁଝାଇ ତଳକୁ ନେଇକି ଆସ ଆଉ ସମସ୍ତେ ମିଶି ଏମିତି ମାଡ଼ ମାର ତ ମୋଳା ଯାଏ ହୋଲି ପାରିବ ଯେମିତି ଠିକ ଅଛି ଜେମା ସେଇଠି ଅପେକ୍ଷା କର ଠିକ ଅଛି ମୁଁ ସେଠି ଅପେକ୍ଷାରେ ଅଛି ହ୍ୟାଲୋ ଆଲେ ସାଙ୍ଗମାନେ ହଁ ଭଉଣୀ ଆମମାନଙ୍କୁ ନା ଅତି ଶୀଘ୍ର ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନହେଲେ ସେ ପୋଡ଼ାମ ବୁଢ଼ା ନା ଆହୁରି ଗଛ ଉପରକୁ ଚାଲିଯିବ ଚାଲ ଚାଲ ଅତି ଶୀଘ୍ର ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଯିବାଲ ଭଉଣୀ ଯିବାଲ ହ୍ୟାଲୋ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବଚତେ ନାଟକ